तव्हां वटि जेको ड्रॉबैक आहे मूंखे लॻे थो आहे ई इहो त असां वीचार ई करणु छॾे ॾिनो आहे। असां चवण जे लाइ शायदि पढ़ी रहिया आहियूं, किथे कबीर खे पढ़ी रहिया आहियूं, शाह लतीफ़ खे पढ़ी रहिया आहियूं, डिफरेंट शयूं असां पढ़ी रहिया आहियूं, मज़हबनि खे पढ़ी रहिया आहियूं, पर असां सिर्फ़ु पढ़ी रहिया आहियूं, असां उन ते वीचार नथा कयूं। क़ुरान मजीद थो चए बार बार, ऐं इंसान तूं गौर फ़िक्र करें छो नथो, छो त हुनखे ख़बर आहे बंदो ईअं ई आहे, ईअं ई आहे, रुगो वीचार कर। बेशक अच्छा, ग्रंथ साहिब में लिखियल आहे, थाल विच तिन वस्तु पइयो सत माना सच। असांखे सच जी ख़बर न आहे, कूड़ सां गॾियल आहे, कूड़ खे सच था सम्झनि। संतोख, रज़ा ते राज़ी रहनि, किनायत, जेको धणी ॾिनो आहे वाह वाह, इहो करणु सिखो, तव्हां कॾहिं गमगीन न थींदो। गमगीन न थींदो, वाह जी वाह, इहो करे ई छॾियूं त छा ई ॻाल्हि थी वञे। मूंखे लॻे थो सॼनि मसइलनि जा हल जेके आहिनि न उहे ठीकु आहे, बीमारी सिमारी ज़ाहिर आहे, किनायत हूंदी तव्हां वटि सभु कुझु हूंदो, सभु कुझु हूंदो, बिल्कुलु इहा वाकई हक़ीक़त ॻाल्हि आहे। टीं ॻाल्हि आहे वीचार, इहो गौर। हा, हर शइ ते वीचार त कयो, करण खां अवल थोरो गौर कयो सही त तव्हां छा करे रहिया आहियो। त इहो वीचार असां नथा कयूं, वॾी ख़ूबसूरत ॻाल्हि कयो। त जेकॾहिं तव्हां गौर फ़िक्र कयो पंहिंजी ज़िंदगी लाइ, छो त तव्हांजे मथां मौत बरहक़ आहे, उहो बीठो आहे। बेशक, त जेकॾहिं इहो वीचार हुजे न, लतीफ़ साईं थो चए त मरण मुसलिम जन, मुसलिम माना मुकमिल तरह सां हुनखे यकीन था कयो। मुकमिल सच जेको आहे रुगो मौत आहे, ज़िंदगी न आहे। ज़िंदगी कंहिं वक़्तु बि टुटी सघे थी। मरण मुसलिम जन वाहिद तिन न विसरे, अलाह उन्हनि खां न विसरंदो जिन खे मौत यादि हूंदो, मौत यादि हूंदो, सभु कुझु यादि हूंदो। बिल्कुलु, ऐं उहो यादि करणु ऐं उन ते उहो बिलीव करणु, सिर्फ़ु ॻाल्हि लफ़्ज़नि में न, उन ते बिलीव करणु बि हिकु वॾो सुवालु आहे। ऐं किथे मां हमेशह कॾहिं अहिड़ियूं शयूं पढ़ंदी आहियां, ऐं कॾहिं अहिड़ियूं ॻाल्हियूं थींदियूं आहिनि त मूंखे यादि अची वेंदो आहे त किथे मां ईअं पढ़ियो हो त इंसान केॾो गाफ़िल आहे, इंसान पंहिंजी ज़िंदगी दुनिया में ईअं शयूं ठाहे थो जीअं सॼे हमेशह हिते ई रहणो आहे। सो असली ज़िंदगी त ॿियो किथे आहे। असां उन जे लाइ कुझु कोन ठाहींदा आहियूं, असां हिते जे लाइ कुझु ठाहींदा आहियूं जंहिंमां को ज़रूरु असांखे खणी न वञे। इन जो हल ॿुधायां? जी, हुज़ूर सल्लम जी हदीस आहे, मां हिकिड़े ॾींहं में 100 दफ़ा मौत खे यादि कंदो आहियां। इन जो हल ई आहे, हिकिड़े ॾींहं में 100 दफ़ा मौत खे यादि कंदो आहियां। छो? मां चवंदो आहियां तव्हां इस्पताल जे कैजुअलिटी में ज़रूरु वञो, तव्हांखे ख़बर पवंदी ज़िंदगी आहे छा। जेके हॾा टुटल भॻल माण्हू ईंदा आहिनि एक्सीडेंट कयल, क़ब्रिस्तान ज़रूरु वञो, तव्हां में अहसासु त थिए असली मंज़िल ई आहे। तंहिं माण्हू जो मिथो फिरी वेंदो आहे। उहो चवंदो माण्हू जेको वीचार आहे न, उहो वीचार तॾहिं मिलंदो। त वीचार घुरिजे त हुज़ूर जी हिन हदीस ते अमल कयो। तव्हां हिकिड़ो भेरो त यादि कयो कॾहिं, बिल्कुलु हिकु दफ़ो त ॾींहं में जी, त तव्हांखे ख़बर पए त ज़िंदगी त कुझु बि न आहे, सुपिनो आहे। जंहिंजे करे ख़बर न आहे त कंहिं महिल टर्मिनेट थी वञे न। हिन जहिड़ी बेभरोसा शइ ई कान्हे का। सही, असां प्लानिंग ख़बर न आहे घणनि सालनि जी करे रहिया हूंदा आहियूं का सामान 100 बरस का है, पल की ख़बर नहीं है, आगाह अपनी मौत से कोई बशर नहीं है। कोई बशर नहीं है। इन करे 100 सालनि जो सामान गॾु थो करे, पल जी बि ख़बर न आहे। मां नई जॻह ठाराई साईं, 5 करोड़ ख़र्च कया, त मां हिन में ॾाढा फानूस हणायामांसि, उते जनाज़ो खणी आयसि, हमरा हलियो वियो। सो या नसीब मौत ज़िंदगी आहे जेका कंहिं महिल बि टुटी सघे थी। हिकिड़े बादशाह जी दिलि थी त यार ॾिसां मुंहिंजी बादशाही में ॼट जाहिल बेवकूफ़ माण्हू कहिड़ो आहे। वज़ीर खे चई ॻोल्हे ॾेखारियो जेको सभ खां गुग हुजे सफ़ा, उहो मूंखे वठी अचो। हिननि साईं ॻोल्हियो, पंहिंजा माण्हू छॾियो। पोइ माण्हू त ज़ाहिर हूंदा आहिनि, ख़बर हूंदी आहे त चरियो आहे सफ़ा, आहे त आम माण्हू होश में आहे, पर सफ़ा बेवकूफ़ आहे, सादो आहे। वठी आयो वञी बादशाह, बादशाह जो नमूनो स्टाइल ॻाल्हाईंसि, तीअं वाक़ई गुग आहे। चईसि बाबा तूं मुंहिंजे सल्तनत जो सभ खां बेवकूफ़ माण्हू आहे, तोखे अकुल ई कोन्हे। जेको पुछां थो सवाल जवाबु हिकिड़ो ॿियो थो ॾे। हाणे हे पंहिंजी मुंडी लाइ ॾिनईसि, हे तुंहिंजो इनाम आहे। जॾहिं बि तूं कंहिं तकलीफ़ में अचे, छो त तूं सादो आहे सफ़ा, त ही मुंडी ॾेखारे तोखे दरबार छॾे ॾींदा, मूं वटि हलियो अचे, तुंहिंजो कमु थियो। ॾाढो ख़ुशि थियो, साईं महिरबानी। महीने खण खां पोइ अलाह जी कई अहिड़ी थी, ख़बर पई त बादशाह बीमार आहे ऐं मरण जहिड़ो थी वियो आहे सफ़ा। शहर में चौबोल थी वियो, के दुआऊं पिया कनि, के ख़ैरातूं पिया कनि। हिन बि अचरे ॿुधी ॻाल्हि, यार हिन वीचारे मूंखे इज़त ॾिनी, घुरायईं, खारायईं, पीआरईं, मुंडी बि ॾिनई, मां
ॾिसी चां असां मिली चां, हिकिड़ो अहसासु थींदो आहे। हा ॿियो त सादो माण्हू हम्म आयो त दरबार न पिया छॾेसि, मुंडी ॾेखारियसि, चई हा बाबा बादशाह ताईं पहुतो त वाकई हो आख़िरी पसान में हुजे, झीणो ॻाल्हाए पियो तमामु। आयुसि, चई साईं उहो चरियो आयो आहे तव्हां वटि मिलण खां। चई हा सॾु कयोसि। चई साईं तव्हां वञो था? चई बाबा हाणे सभिनी खे लॾणो आहे, कुल नफ़्सन ज़ाइक़तुल मौत, मुंहिंजो टाइम बची वियो आहे। चई पोइ साईं तव्हांखे कहिड़ी परवाह आहे, हाणे चरे जी ॻाल्हि ॿुधिजो, सियाणनि खां वधीक सियाणी ॻाल्हि। चई साईं तव्हांखे कहिड़ी परवाह आहे, हिते तव्हां वटि महल नौकर चाकर आहिनि, उते बि तव्हां वटि महल नौकर चाकर हूंदा, तव्हां त बादशाह आहियो, तव्हां त अहिड़ो कुझु कयो हूंदो जेको तव्हां पाण सां खणी वेंदा। 2 मिंटनि खां पोइ बादशाह जे अखियुनि मां ॻोढ़ा पिया किरनि, छो त चरे जी ॻाल्हि सम्झी वियो। चरियो छा पियो चए, जंहिंखे तव्हां चरियो था चओ। हा त बाबा अक्सर तूं सियाणियूं ॻाल्हियूं चरियो ई पंहिंजो करे वेंदा एतिरो आहिनि। कुझु ॾिनो हूंदो धणी जे नाले ते, रब लाइ तूं लुटायो हूंदो, जो तुंहिंजे लाइ उते बि महल ठहिया पिया हूंदा, तूं हीरा जवाहर लड़कंदा हूंदा, तुंहिंजा नौकर चाकर उते तोखे जन्नत में सभु कुझु मिलंदो। रोए पियो, चई काश तूं मूंसां अवल मिले हा, काश तूं मूंसां अवल मिले हा, मूंखे इहा सुरत अची आहे जेका तुंहिंजी चिथर सां, तूं त चरियो आहे, तूं त अलाए छा थो चए, पर तूं चए सच थो।